यार हॉस्पिटल तक न बार पड़वा नहीं नहीं आ गया मर भाई यार जीवन नहीं आ गया बेटा को मर भाई के मारे दला गया बेटा को मरबे तोर क्या अन्याय करी दिला रे पिला मारलू तो मारलू लास्ट नंबर घर के पार्सल करी कर पटा दे चुरे पिला मुई कार संगे मत पी जीवी घोड़ा रे मुई कार संगे कुगरा चोरी जीवी हाथी रे मुई कार संगे झाड़ा जीवी लोई रे नहीं पारे ये पूर्ण चत के चाड़ी करे कभी जस पर मारी नहीं पारे अरे जस पर और बिना कभी पूर्ण चत जी नहीं पारे उठवा मोर में उठवा उठ मोर में उठ भलो दस्ताज के देखे दे दुनिया के जस पर वाले खाना है उठ मोर में उठ मोर में उठ जली को आग कहते हैं बुझी को राख कहते हैं जली को आग कहते हैं बुझी को राख कहते हैं और जो मर के भी जिंदा होता है उसे कैप्टन जैक स्पैरो कहते हैं So ladies and gentlemen, अपन मान कर भागे प्रेजेंट करा हो छे मोस्ट टैलेंटेड एंड लेजेंड कैरेक्टर मिस्टर जैक स्पैरो मार्केट में आला जैक स्पैरो नई समय कॉमेडियन की नई समय हीरो बिंदा जिंदगी मोर नई नोटिकेटर भाषा संबलपुरी मोर बर गाने कोले कौन तू बेटा बोबक नहीं जे डिग नया सजाई से न पड़िया बाबू न पड़ा फिल्म ई दोल के देबी छती आधा राती सोर कर घूम दे दे चल प्यार तोर प्यार के सलाम प्यार लगी दुनिया के तो हेला बदनाम तर में कल लगा थुपरा के पके नहीं यार विवाल ब्रह्मचारी ये कथा टिक मां पैसा मोर जिंदगी पैसा मोर जान पैसा मोर माई बाप पैसा भग भग तब लगी नहीं कर मिल जाए बेकार अरे पैसा थिले मिल जाए 1000 रुपया
মোর মরবা অ্যাক্টিংটা কেনটা চলবো তুইটা মরবার অ্যাক্টিং করু ইয়েস ব্রো এটা অ্যাক্টিং ছিল অ্যাক্টিং মুই কানা সতলে মর যাইছিলি কে এটাকে অ্যাক্টিং বলছন করে কেনটাকে সে অ্যাক্টিং কহে শুনবে দেখবো মুই কেনতা অ্যাক্টিং করছি যে দেখবো তুই তুই মতে অ্যাক্টিং দিখাবো হ্যাঁ अच्छा দেখবো মোর অ্যাক্টিং चल तो बेटा दिखावे दिखा अरे हाथ বেটা ই লাগা তুই মরি যাইছু বলি করে তোর লাগি মুই খেতে কান্দিছে মোর এক নুকেতে সিঙ্গর আর মোর নাক নুকেতে কান গুয়া বাড়িতে যে জানিছো বেটা অ্যাক্টিং দেখো তিলা কাইলে দেখলু মোর অ্যাক্টিং কেনতা লাগলা যে দেখলু এটা তোর অ্যাক্টিং ছিলা হ্যাঁ বেটা তুই অ্যাক্টিং লো বানানে মতে বিট বিটা করি মারি পকালু এ ভাই ভুলি গলু করে ভুলি গলু কেনটা এজ ই গার सबकर घर के जय जय करे लुटमा হ্যাঁ এ জিগার सबकर घर के जय जय करी मुतमा তোর মুড় পুড় কান্নে দেবার কেনে গঞ্জা মুড়িয়া গাঁ লোক চানি দেবে কে সালা লোকর ঘর के मुती जे बुझे होएगा तो के मुतमा बोली कैसे कहलू एज ई गार सबकर घर के जय जय करे लुटमा बोली रे ठुटमा লুটমা কহিলু কেগা ओ মুই অলগাটা বুঝি গলি হেলে এ দাদা ओ ভুলি গলু কে कौन रे ই এরিয়া না দেশি কলাকার আর মহেন্দ্র গুরু ইউটিউব চ্যানেল वाला सबू न कैमरा लगे देछन জানে চলে ভাই ভুলি গলু কে সেদিনর কথা তুই সিনা ডাঙ্গা লগে বাড়াটি ঘর পলে আসলু এলে মুই কে করমি মুই মানে বুটিয়া লগ রে ভাই ফেরি না ক্যামেরা লাগি যাইছে দুই মেজি মনুষ্য রে ভাই এ মোটা মোটা হে মহেন্দ্র গুরু বাড়ি মোটা মোটা হে করেছিলে ধরে করে এন্তা জবা জবি চন মতে মোর সাথ পুরসা এন্তা মারনে খেতি আর তুই কহছ ফের ধরে লুটে জিমা নেই পারে মোর ভাই মারকু মহাদেব কম্পই ए भाई लोग घर के लूटने गले पैसा पतर से केन नु पाई मारे और मौत पानी से केन नु पाई पी मारे भाई এতে লাগি তুই টেনশন ন ছুকে ओ মনরে এন্তা আইডিয়া আছে গুটে আইডিয়া রে ইগহার সবে মোর গুড় তলে আনিকর পয়সা উজাড়ি দেবে अच्छा গোটে আইডিয়া রে तोर पाखे गोटे आइडिया अछि यस हंता हले तो मोर पाखे दुईटा अछि रे দুইটা আছে हां কেনটা বতা তো রে एयरटेल गोटे और जियो गोटे হ্যাঁ अरे हाथ বেটা পারু তোকে তোকে সিমলো কথা কইলি করে বেটা পারু काना से रे সিমলো নেরে অকল আইডিয়া মানে বুদ্ধি দিমাগ এন্তা লগামি বুদ্ধি পয়সা আসবা কুদি কুদি साथे करे আইডিয়াটা বতে ছাপা কে জানিছ না রে ভাই ই গাঁ লোক না ভক্ত লোক ভগবান के বেশি মানসন দেবী দেবতা के বেশি মানসন আমি না ভগবান র भेष में ই গাঁ লোক के सुना लगावा तू क्या भगवान बनबू रे मुई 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 होगा ओ मुई मुई हा हा मुई बनबी पढ़वा আর তুই বনবু বিষ্ণু अच्छा बड़मा बड़मा गोटे भगवान से की रे भगवा বড় মানে সেগা বড় মহা নে বর্গা নে রে মুই শিব বনবিগা और मुई पार्वती नहीं रे भाई नहीं पारे तू ही बनले शिव
মুই হেবি তোর পূজারি। ওহো, মানে আমি দুই ভণ্ড করিবা কাণ্ড। এ কাণ্ডটা কার ঘরে স্টার্ট কর মাগা। আমার পহেলা টার্গেট হবা দেশি কলাকার। साला कैमरा वाला के तू ए साला सब लोग शूटिंग करे छे तार लगे मुई केते मार के जानता কথা कहू नहीं पारे। আমার পহেলা টার্গেট হবা চাণক্য চৌধুরায়। ओए चाणक्य चौधराय, मैं तेरा खून पी जाऊंगा, मैं तेरा सब कुछ लूट लूंगा। तो सुनोगा भालू, तुम्हारे এলাকে লুটেরা মানকর সর্দার ক্যাপ্টেন জ্যাক স্প্যারো এন্ট্রি করেছে। अच्छा নিজের ঘরকে তালা দি কর রাখো, নিজের নাড়া কষি কর রাখো। কে দেখি তোমার হগরি গরু তক भी नहीं ছাড়ু। सब पे लुटी नमा। চাল গুরু। हे जा शुरू। Are you ready? Yeah!